गुरु आपण सिना मना करूथिले এই গজানর বুদ্ধি বলে আপন কেমিতি এই সৌন্দর্য নগরীর রাজা হই গলে রাজা হে গজা हम रास्तार गोटाई घंटा थिला और से घंटा होचई सौंदर्य नगरीर राजा ताकु तमे हम रास्तार हटई देले हां को सजी गले এই সৌন্দর্য নগরী রে ডবলু ডবলু এ গজা গুরু হেলে কাই কিছু দিলা হেলা রে মতে গোটাই স্বপ্ন খালি নীতি আসুছি স্বপ্ন আসুছি হেলে গুরু সেই স্বপ্নটা কহিলে সিনা জানিবি কহিবি হ্যাঁ গুরু তাহলে মনা দেই শুন রে গজা ঠিক আছে গুরু কহুতি আজি মু বুঝাই হে গজানন কহুতি আজি মু বুঝাই হে গজানন কেমিতি কলে পাইবি কর্ণাটকর আসন কেমিতি কলে পাইবি কর্ণাটকর আসন লক্ষি যাইছি মোর মন হে গজানন কহুতি বুঝাই বুঝোন হে গজানন गजा हर नट राज्य को भांगी सौंदर्य रे देवी जोड़ी हर नट राज्य को भांगी सौंदर्य रे देवी जोड़ी रजा करी मो शासन हे गजानन हथि जाइछि मोर मन हे गजानन गोटे उपाय अच्छी उपाय भाई से उपाय केरांडी फिंगी केमिति लिसी जानिबा माने गुरु मु सुनिबा को पाइछि सेई कर्नाटक गणराज्यर माने सेई राजार गोटे सुंदरिया झियोटे अछि सेई राजार गोटे झियो अछि हां गुरु हां देखिबा को भारी सुंदर आ गुरु आपणक भी घरे गोटे बढ़िला पु अछि हम प्रतीक बाबू माने आपण मो कहिबा कथा बुझुछंती ना बुझी पारु ना अरे बुझी पारु भाई सीधा सीधा कह मो कहिबा कथाटा जति आमे आपणक पुओ सहित सेई झियर जदि विवाह प्रस्ताव नै की जिबा जति बाहागर होई जिवो ताहेले सेई कर्नाटक गणराज्यर मध्य आपण साथी सतरे गजा ठोकेल टको हानी बातो पड़ीवा ताहले शुभ कबर कहे के विलंब करिबा खाली सर्जता परी हमें चली जेबा सही कर्नाटक गणराज्य ता छोर हट बागी ता सिंहासन ऊपर बसी ता प्रजा मान को शासन करी चलीवा मु कोन कहूतिली कि आपण तो निश्चय जिबे हेले मते गोटे दिन छुट्टी दरकार थिला गुरु हां गुरु और कहि जात भाई हां गुरु मते गोटे दिन छुट्टी दरकार हेले कहि के भाई मोजा मरी गले गुरु और कहिले भाई तो जा मरी जाई रे गजा गुरु ताहले आज देई खाली प्रभातर जेबेती चली आसी ठीक अछि हो जा ठीक अछि आसीता गुरु ए सुन ए गला बेले मो व्यवस्था करी देई ठीक अछि गुरु हो जा अब तो
विक्रम केसरी अपेक्षा को সেই দিনের অপমান আজ भी মতে ঠিক মনে পড়ুছে এমনি প্রতিশোধ নেবে তো পরিবর্তন সমিতি চলি পড়ি পাউশ হয়েছে তো কাচ্চি করণ কাচিরে ব্রহ্মণ এই দুনিয়ার সমস্ত হচ্ছে মতে কলি যুগ রাবণ छनिया थोड़ी देखा हम नमस्कार जय मां काली